धमतरी के नगरी क्षेत्र के बनरौद म भाजपा अनुसूचित जनजाति मोर्चा ह आदिवासी वर्ग के आरक्षण म कटौती के विरोध करत चक्का जाम करिन। नगरी सिहावा अउ माड़म सिल्ली मार्ग म कार्यकर्ता मन चक्का जाम कर जोरदार प्रदर्शन करिन। नगरी अनुसूचित जनजाति मोर्चा मंडल अध्यक्ष नरेंद्र नाग ह कहिस के कांग्रेस ह कभू भी आदिवासी हितैषी नइ हो सकय, केवल आदिवासी मन ला ठगे अउ बरगलाए के कोशिश करत हे। चक्का जाम अउ धरना प्रदर्शन लगभग 2 घंटा तक चलिस, जेकर कारण मुख्य मार्ग म आवागमन पूरा तरह बाधित रहिस। धरना प्रदर्शन म किसान मोर्चा के राष्ट्रीय मंत्री पिंकी शाह, विकास मरकाम, पूर्व विधायक श्रवण मरकाम, भाजपा जिलाध्यक्ष शशि पवार समेत अनुसूचित जनजाति मोर्चा के कार्यकर्ता मन मौजूद रहिन। पी खांडे के साथ मिलकर भूपेश बघेल ने जो षड्यंत्र किया और उस षड्यंत्र के कारण अनुसूचित जनजाति वर्ग का आरक्षण 32 प्रतिशत से घटकर 20 प्रतिशत हो गया, उसी के विरोध में और साथ ही साथ भारतीय जनता पार्टी की सरकार के द्वारा लंबे समय से जो स्थानीय भर्ती प्राथमिकता प्रदान किया जाता था, उस स्थानीय भर्ती प्राथमिकता को भी भूपेश बघेल की सरकार ने खत्म कर दिया है। इन दोनों मुद्दों को लेकर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जनजाति मोर्चा सड़कों पर है और पूर्व में हमने संभागीय चक्का जाम का निर्णय लिया था, सफलतापूर्वक चक्का जाम किया था और आज जो है पूरे प्रदेश में सभी जिलों में भारतीय जनता पार्टी जनजाति मोर्चा चक्का जाम का कार्यक्रम आयोजित कर रही है।